सुबह सिंजा मशहूर मारूफ नाथ खान अलहाज इमदादुल्लाह फुलपुट के गुजारिश रखंदुस त वो अचन तवाजे सामू नात चवन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबीना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व अहले बैतिहि व अज़वाजिहि अजमाइन बिरहमतिका या अरहमर राहिमीन। भलारे प्रोग्राम में अल्लाह ताला तवाई असां के अचण जी सआदत नसीब फरमाई आ। उन बाजारे रब करीम खां दुआ है त अल्लाह ताला मिड़नी जो अचण वेहण बुधण बुधाइण पांजे रज़ा जे ख़ातिर पांजे बारगाह में मंजूर ए मकबूल करण फरमाए। जिन दोस्तनि ही प्रोग्राम रखियो आ या इन में हिस्सो वरतो आ, अल्लाह बाजारे खां दुआ है त अल्लाह ताला उन्हनि जे माल इज्जत औलाद में भी बरकत अता फरमाए। अजो के दौर में हेड़न प्रोग्रामन कराइण ऐं हेड़न में शिरकत इहो ई रब जी करम नवाज़ी जैसा थींदी उन्हें के तौफीक मिलंदी। बहरहाल उलमा काफ़ी मां भी अवां जे आॾो पांजे अंदाज में शुरुआत कयां तो अल्लाह जे एहसानन मजा हिकड़ो एहसान पानी। मानू शरबत पी पी थकजी पवंदो तॾहिं बि उञ न लहंदस, चवंदो आहे मूंखे ख़ालिस पानी दे। ये एडी अल्लाह जी नेमत आहे ऐं एडी अहम नेमत वरी अल्लाह ताला इन के आम भी करे छॾियो बानन जे लाइ। बहरहाल शेर इन हवाले सां थोरो तवज्जो के अजब एहसान एहसानन में हिकड़ो ही बियार बजो। वो तो फरमाइन वाइन ताउदू नेमत अल्लाह ला तुहसुआ। मां अल्लाह जा जेके तहां ते एहसान नेमतूं जे गणन ते ईंदो शुमार करण ते ईंदो गणी न सघंदो। एडा एहसान अल्लाह जा इंसानन ते, उन्हनि इंसान वरी एहसान हे अजीब के अजब एहसान एहसानन में हिकड़ो ही बियार बजो। अजब एहसान एहसानन में हिकड़ो ही बियार बजो। खुदा मखलूक पांजी अलाए पानी अणमयो खलक्यो। अजब एहसान एहसानन में हिकड़ो ही बियार बजो। कंहिंखो पुछूं त हिन पाणीअ जो रंग ख़बर आहे त कहिड़ो आहे, हिन जो कलर कहिड़ो आहे, रंग पाणीअ जो आहे? हाँ अच्छो। ऐं हिन कागज़ जो भई हिकु जहिड़ा आहिनि? हाँ हे ऐं हे कलर हिकु जहिड़ो आहे, फ़र्क़ु कान्हे। अच्छो हिन खे चऊं या हिन खे? बहरहाल हीअ शइ अल्लाह ताला अहिड़ी ॾिनी आहे जो हिन जो कलर कोई कोन्हे, वरी जंहिंमें विझंदो उन खे क़बूल कंदो। हाँ वाह, जंहिंमें विझंदो उहो क़बूल कंदो, बस सॼो वरी ॼण उहो थी वेंदो। पोइ शुरूआत इन शेर में इहे ॻाल्हियूं आहिनि। छा चई कि न हिन जो रंग आ पंहिंजो मगर हर रंग में थो पए। न हिन जो रंग आ पंहिंजो मगर हर रंग में थो पए। विझो ॻाढ़े में ॻाढ़ो थे जे साए में तसाओ थे। विझो ॻाढ़े में ॻाढ़ो थे जे साए में तसाओ थे। जे नीरे में तनीरो थे, जे नीरे में तथे नीरो, जे हैड्रे में तथे हैड्रो। अजब एहसान एहसानन में हिकड़ो ही बियार बजो। खुदा मखलूक पांजी अलाए पानी अणमयो खलक्यो। अजब एहसान एहसानन में हिकड़ो ही बियार बजो। भले गर्मी हुजे केडी बिनलकन में थधो पानी। भले गर्मी हुजे केडी बिनलकन में थधो पानी। कजे तड़थो अंदर ठारे तो जिस्मन में थधो पानी। कजे तड़थो अंदर ठारे तो जिस्मन में थधो पानी। ऐं सर्दीअ में गरम पानी, ऐं सर्दीअ में गरम पानी अंदर नलकन में आहूंदो।
अजब एहसान एहसाननि में हिकिड़ो ही ॿिया रब जो अजब एहसान एहसाननि में हिकिड़ो ही ॿिया रब जो ख़ुदा मखलूक पंहिंजी अलाए पाणी अणमयो ख़लक़ियो अजब एहसान एहसाननि में हिकिड़ो ही ॿिया रब जो पवे थो भाॼी मानीअ में खसे तिन जी नथो लज़त पवे थो भाॼी मानीअ में खसे तिन जी नथो लज़त पवे शरबत याली में मटे तिन जी नथो लज़त पवे थो भाॼी मानीअ में खसे तिन जी नथो लज़त पवे थो पवे शरबत याली में मटे तिन जी नथो लज़त पो शरबत सां मिठो थे थो पो शरबत सां मिठो थे थो ऐं लीमे सां खटो थे थो अजब एहसान एहसाननि में हिकिड़ो ही ॿिया रब जो ख़ुदा मखलूक पंहिंजी अलाए पाणी अणमयो ख़लक़ियो अजब एहसान एहसाननि में हिकिड़ो ही ॿिया रब जो लटो कपिड़ो बदन ना पाक धोइण सां थे पाकाई लटो कपिड़ो बदन ना पाक धोइण सां थे पाकाई उञारनि जी थो उञ लाहे अता रब छा त फरमाई उञारनि जी थो उञ लाहे अता रब छा त फरमाई मिठो पाणी मिठो लेकिन मिठो पाणी मिठो लेकिन फिके जो आ मज़ो को ॿियो अजब एहसान एहसाननि में हिकिड़ो ही ॿिया रब जो बननि में पोख सारियूं कणिक जूअर जाम पोखियूं था बननि में पोख सारियूं कणिक जूअर जाम पोखियूं था या मेवा अंब केला सूफली मां आम पोखियूं था बननि में पोख सारियूं कणिक जूअर जाम पोखियूं था या मेवा अंब केला सूफली मां आम पोखियूं था पवे थो सभ में हिकु पाणी पवे थो सभ में हिकु पाणी पवे थो सभ में हिकु पाणी त सभ जो ज़ाइको पंहिंजो अजब एहसान एहसाननि में हिकिड़ो ही ॿिया रब जो गरम या सर्द मेरो साफ़ कहिड़ो भी हुजे पाणी अब देग में जो पाणीअ खे टसकाए दी जो हथ भी न विझी सघिजे एडो गरम ऐं बाहि ते भला उछलजे त बाहि विसामी वेंदी या गरम में हथियूं तेज गरम थी पाण एडो गरम पर तोड़े मेरो हुजे गारो खणी करे उहो मेरो पाणी उछलायो बाहि ते तॾहिं बि बाहि विसाईंदो गरम थियल हुजे उहो उछलायो उहो बि विसाईंदो साफ़ थियल हुजे उहो बि विसाईंदो गंदो गिदड़ो हुजे पाणी उहो विसाईंदो माना त पाणी कम जहिड़ो आहे हर हिकु पाणी कम जहिड़ो छा चईं गरम या सर्द मेरो साफ़ कहिड़ो भी हुजे पाणी गरम या सर्द मेरो साफ़ कहिड़ो भी हुजे पाणी बरियल कंहिं बाहि भड़कियल खे विसाए थो सघे पाणी बरियल कंहिं बाहि भड़कियल खे विसाए थो सघे पाणी हक़ीक़त खे मञींदो सम्झंदड़ इंसान आहर को अजब एहसान एहसाननि में हिकिड़ो ही ॿिया रब जो ख़ुदा मखलूक पंहिंजी अलाए पाणी अणमयो ख़लक़ियो अजब एहसान एहसाननि में हिकिड़ो ही ॿिया रब जो विझे थो गारे में पाणी त माण्हू घर बणाए थो विझे थो गारे में पाणी त माण्हू घर बणाए थो चखण सां ज़ाइको पाणी रफ़ीक अहमद ॿुधाए थो मिठो खारो या कौड़ो पाणी हूंदो आहे कम जहिड़ो अजब एहसान एहसाननि में हिकिड़ो ही ॿिया रब जो ख़ुदा मखलूक पंहिंजी अलाए पाणी अणमयो ख़लक़ियो अजब एहसान एहसाननि में हिकिड़ो ही ॿिया रब जो सफ़र महीने जे आख़िरी ॾिहाड़नि में
इमामुल अंबिया साईं जन मक्के पाक खां हिजरत करे मदीनतुल मुनव्वर वया। हिजरत जो तमाम ॾुखोईंदड़ वाक़ियो जेकॾहिं तफ़सील सां ॿुधायां त घणो टाइम असांजा मौलाना जन बि अची विया आहिनि। हूअं मूंखे घणी हुयो भावो चो कोई कोन्हे पर अची विया, तंहिंजे करे इख़्तिसार कमु थो वठां। मके वारनि सोचो त हाणे आख़िर मोहम्मद करीम मो जान कीअं छॾाइजे। अबे ॾाॾे जे मज़हब खां सभिनी खे फेरींदो थो वञे। हे 360 बुत बैतुल्लाह में रखियल आहिनि, इहे बि चए थो अजाया, त आख़िर छा कयूं? पाण में मीटिंग कयूं। मुख़्तसर नंढड़ो ओ छोकिरो पुट हेॾी तवजो कयो न, अॻियों था वेहो वरी हेॾे होॾे न चओ, थोरो तवजो। क़ीमती ॻाल्हि थो ॿुधायां। ईअं किताबनि जे अंदरि ईंदो आहे त मके वारनि हिकिड़ी जाइ ते मीटिंग कई त भला अचो त इन ते सोचूं। रईस वॾेरा सरदार उहे सॼूं बस हेॾे अंदरि सरदार उन्हनि पाण में मशवरो कयो। ओचिते हिकिड़ो माण्हू ॿाहिरों दरवाज़े ते आयो, बहितरीन सुहिणो सिबतो माण्हू, पर सभिनी जो ॾिठो उतां वारनि त अलाए किथां जो आहे। चई त मां बि इन मीटिंग में शरीक थींदुमि। बाबा तूं आहीं केरु? बाबा चई मां यमन खां आयो आहियां। किथां चई? यमन खां आयो आहियां। बाबा हेॾे अंदरि मीटिंग थी हले सरदारनि जी वॾेरनि जी, तोखे इजाज़त न आहे। चई मां तव्हांजे कम जो आहियां, इन मीटिंग जे लाइ त आयो आहियां। मीटिंग जे आयो आहियां। अंदरि वञी ॾसियो सरदार अबू जहल वारनि खे त हीअं ॿाहिरि हिकिड़ो माण्हू आयो, चए थो यमन जो आहे ऐं मीटिंग जे लाइ आयो आहियां। हुननि चयो त असां त कंहिंखे ॾसियो कोन होसीं ॿाहिरिनि खे, केरु आयो आहे? भला छॾियोसि अचे। सभु सरदार वेठा आहिनि। आयो ॾिठो त ॾाढो साफ़ सुथरो माण्हू अचे वेठो। वेही करे चई त मूंखे ख़बर पई त अॼु तव्हां सरदारनि जी मीटिंग आहे मोहम्मद करीम जे बारे में, सो मां बि इहा ॻाल्हि ॾिसी करे तव्हां वटि आयो आहियां। बिस्मिल्लाह शुरू कयो मशवरा शुरू थिया। कंहिं कहिड़ी राय ॾिनी, कंहिं कहिड़ी राय ॾिनी। हिकिड़े राय ॾिनी त ईअं कयूं जो मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे मके जे हिकिड़े घर में बंदि कयूं, तालो हणी छॾियूं, हुन सां बाइकाट, खाधो पीतो, उन ॾे को अचण वञण कोन, पाण ई बुख जे होटे वींदो हलियो। असां ते इल्ज़ाम बि न ईंदो, इहो ईंदो त बाबा बंदि कयूं, ईअं थींदो। ॿियनि चयो त ॻाल्हि चङी आहे। उहो जेको यमन वारो उहो उथी वेठो, तूं त को चरियो आहे, अहिड़ी राय ॾिबी आहे। छो भला से तव्हांखे कहिड़ो एतिराज़ आहे? चई जेकॾहिं इनखे अंदरि वाड़ींदो त उनजा मिट माइट आहिनि, कबीलो आहे, उहे ज़रूरु सोचींदा न त असांजे कहिड़ो ॾोह कयो आहे जो तव्हां उन सां एॾी ज़्यादती था कयो। सुभाणे तव्हां खां उहे फिटी करे उनजो पासो वठंदा, तव्हां हथ सां पंहिंजी दुश्मनी वधायो। हिननि चयो यार तुंहिंजी ॻाल्हि सही आहे। ॿियो उथी करे ॿिए राय ॾिनी त पोइ ईअं कयूं जो असां हितां मके पाक शहर मां मोहम्मद करीम खे नेकाली ॾियूं। सभु गॾिजी करे चवंदो बाबा अबे ॾाॾे जे मज़हब खां फेराए थो, तंहिंजे करे कढी छॾियूं, मुल्क बदर शहर बदर करे छॾियूं। न हूंदो हिते न असांजी मुखालफ़त ई थींदी, असां साॻा हूंदासीं। वरी उहो उथी बीठो अमरा, ओ यमन वारो, चई तूं बि को चरियो आहे? चई मां कीअं चरियो आहे? चई चरिया जॾहिं ॿिए पासे ॾे वेंदो त उते वरी पंहिंजी जमात ठाहींदो, वरी उहा ताक़त वारा थींदा, तव्हांजे मथां हमिलो कंदा नी, वरी बि त तव्हांखे छॾींदा कोन, मुखालिफ़ दुश्मन तव्हांजा वधी वेंदा। हिन जो यार ॻाल्हि सची आहे। चयो भला आख़िर कजे छा? भले मशवरो कयो, पाण में वॾेरा आयो, सोचो। अबू जहल राय ॾिनी त भला पोइ हीअं करणु खपे त मोहम्मद करीम खे नऊज़ बिल्लाह ख़तमु कजे, पर उन जी तरकीब मां वटि हिकिड़ी आई आहे। कहिड़ी? कि जेके बि असांजे मके जा कबीला आहिनि, ज़ातियूं आहिनि, उन्हनि मां हिकु हिकु माण्हू खणूं, कबीले मां हिकु हिकु माण्हू खणूं, पोइ मोहम्मद करीम खे नऊज़ बिल्लाह क़तल कयूं, शहीद कयूं। हिकु हिकु कबीले जो माण्हू धकु हणे, ईअं सभिनी जा धक लॻंदा, मोहम्मद करीम फौत थी वेंदो। पोइ बनु हाशिम वारा कंहिंसां विढ़ंदा, कबीला खोड़नि न, कंहिंसां दुश्मनी कंदा। तंहिंजे करे पोइ वञी मसइलो थींदो फ़ैसिले जो, फ़ैसिले में थींदो त बाबा खून बहा, पोइ असां सभई कबीले वारा गॾिजी करे खून बहा जेतिरी चवंदा ओतिरी भरे ॾींदासीं, जान छुटी वेंदी। हे उथी बीठो, चए तो सदको, तो ई भली राय ॾिनी आहे, मां पाण इहा राय ॾियण वारो हुउमि। चऊं त पोइ इन ते अमली जामो कीअं पहराइजे? चइबो ईअं कयो, सभिनी कबीलनि खे घुरायो, उन्हनि सभिनी कबीलनि मां हिकु हिकु वॾो चङो जेको कबीले जो हुजे, कंहिंखे ॾसियो बि न, उहो पाण सां गॾियो। राति जीअं मोहम्मद करीम पंहिंजे घर में पियो हूंदो, असां घर जे ॿाहिरों हली वेही रहंदासीं। जेॾी महिल सुबुह जो निकिरंदो, असां हिकु हिकु धकु हणंदासीं। ख़ल्क़ त निंड में पई हूंदी, असां पाण में जेके हूंदासीं धकु हणी करे मोहम्मद करीम खे ख़तमु कंदासीं। ॻाल्हि जॾहिं ज़ाहिर थींदी त सभिनी कबीलनि जा माण्हू हूंदा, पोइ वञी फ़ैसिलनि ते ॻाल्हि थींदी। इहो तय करे पोइ इमामुल अंबिया साईं जे घर जे चौधारियूं राति जो वेठा। किताबनि जे अंदरि ईंदो आहे त उन्हनि जो तादादु 11 हुयो। घणा हुआ? घणा? 11 हुयो। उहो इमामुल अंबिया जो जातो निकिरण जो रस्तो हुयो, उतां अची सभु करे हीअं लाइन करे बीह रहिया।
इमामुल अंबिया के अल्लाह ताला जिब्रील जो मार्फत कियो तो महबूब तुझे लाइ अॼु हे मनसूबो आहे तंहिंजे करे तूं हीअं कर। इमामुल अंबिया के जेकी लाइन मिली इमामुल अंबिया फौरन सैयदना अली उल मुर्तदा के सॾायो, घर जो भातियो, घर गॾु हुयो। सोने अली उल मुर्तदा के सॾायूं ऐं अमानतूं जेके मके वारियूं नबी साईं वटि रखियलु मके जे मुशरकनि जूं मुस्लमाननि जूं या ॿियनि जूं पाण उहे हज़रत अलीअ खे सम्झायूं त हे अमानतूं फलाणे जूं सम्झ ऐं पंहिंजी चादर मुबारक साई चादर साईं जन खे उहा चादर मुबारक इमामुल अंबिया सैयदना अली उल मुर्तदा खे चई त हीअ तूं पाए करे अॼु मुंहिंजे बिस्तरे ते सुम्ह, मां अलाह जे हुक्म सां निकिरी थो वञा। सोना हो ॿाहिरों बीठा आहिनि इंतज़ार में, वो तो तव्हांजे तक में बीठा आहिनि, भला ओचिते हमलो करनि। पाण फरमायूं त अल्लाह ताला मूंसां राह बणाईंदो। इमामुल अंबिया हज़रत अली साईं खे पंहिंजे बिस्तरे ते अमानतूं सम्झाए करे पंहिंजी चादर ॾेई सुम्हण जो हुकुम फरमायो। पाण मिटीअ जी मुठ भरे करे बिस्मिल्लाह करे उन्हनि ॾे उछलायूं। उन्हनि जे अखियुनि में ज़रो ज़रो पियो, जीअं हवा जो झूटो ईंदो आहे, अखियुनि में ज़रो पियो। हेॾां वारे हमरा पंहिंजे अखियुनि खे महिटियो, हेॾां वारे बि महिटियो। इमामुल अंबिया ॿिन्ही जे विच तो हीअं गहंदी ॾेई टपिया, साईं जन हीअं ॼण करे टपिया। हेॾां वारे खे बि कुल्हो लॻो, हेॾां वारे खे बि कुल्हो लॻो। हिन चयो त मां अखियूं महिटियूं, शायदि मुंहिंजे हिन दोस्त जो कुल्हो लॻो। हिन चयो त शायदि मां अखियूं महिटियूं, हिन जो कुल्हो लॻो। हालांकि इमामुल अंबिया निकिरी विया। हेॾे मके मारनि जूं माण्हुनि जूं अमानतूं हज़रत अली उल मुर्तदा जे हवाले, अल्लाह जी अमानत मोहम्मद करीम अबू बकर जे हवाले पियो थिए। सिधो अबू बकर जे दर ते, अबू बकर रात जो अध रात जो टाइम, अबू बकर सिद्दीक़ जीउ सां सॾु ॾिनो। पाण फरमायो त अबू बकर तूं हेड़ी महिल बि जाॻे पियो? मुंहिंजा साईं जंहिं ॾींहुं तव्हां चयो त अबू बकर हिकिड़ी रात जो तूं ऐं असां गॾु हिजरत कंदासीं, उन रात खां वठी अबू बकर रात जी निंड पाण ते ख़तमु करे छॾी आहे। ॾींहं जो थोरी निंड कंदो आहे, रात जो जाॻंदो आहे त मथां मोहम्मद करीम ओच ते अची वञे। तंहिंजे करे जी सां सॾु। वाह अबू बकर, इहे ॿ साथी हुया हिजरत वारी रात जिन मुस्तफ़ा सां निभायो। माण्हू त चवंदा आहिनि त ॿ आशिक़ा माशूक, हिकिड़ो अबू बकर आशिक़, ॿियो नांग आशिक़। अबू बकर खे त आशिक़ चऊं त नबी साईं सां गॾु हलियो, नांग खे अबू बकर जे चक जे करे आशिक़ कयूं था। उहो छाजे करे आशिक़? जेको अबू बकर खे सुञाणे करे चक विझे वरी आशिक़ नबीअ जो, उहो कीअं? यादि रखो, मूंखे चांडे साहिब जी हिकिड़ी यादि तकरीर आई। चांडियो साहब जिन ॾिठो, तव्हां बुज़ुर्गनि घणनि ॾिठो हूंदो। चांडे साहब हिकिड़े दफ़े ॻाल्हि बन दाऊद ॻोठ में तकीर पे कई, मां उन तकीर में पाण हुयुमि। चांडे साहब फरमायो अबू बकर जे लाइ फरमायूं, कुरान शरीफ में अल्लाह साईं फरमायो आहे त इल्ला तंसुरूहु फ़क़द नसरहुल्लाह इज़ अख़रजहु अल्लज़ीना कफ़रू सानी यसनैन इज़ हुमा फ़िल ग़ार इज़ यक़ूलु लिसाहिबी ला तहज़न इन्नल्लाह माना। इहो सानी यसनैन ए बहन ए बिन ते अखर वारायो, सानी यसनैन बिन मां ॿियो। हवा इन जी माना छा आहे? बिन मां ॿियो। ये पहिरियों हे त ॿियो हे, ये पहिरियों हे त ॿियो हे। जॾहिं इहे ॿई ईअं हूंदा नालो रखण हो त जहिड़े खे बणायो, ये पहिरियों हेॾा वारो त ॿियो हे, ये पहिरियों हे त ॿियो हे। सानी यसनैन जो लफ़्ज़ एॾो आहे। यानी साहब फरमाए तॾहिं ईंदो जॾहिं अबू बकर उहे सभई ख़सलतूं मौजूद हुजनि जेके मोहम्मद करीम में। अबू बकर में उहे सभु आदात, उहे सभु शयूं अबू बकर में हुजनि जेके मोहम्मद करीम में हुजनि, तॾहिं इहो लफ़्ज़ सचो ईंदो। हे या हे, हे या हे पहिरियों त हे ॿियो, हे पहिरियों त हे ॿियो, अहिड़े नमूने सां सचो लफ़्ज़ तॾहिं ईंदो। पोइ चांडे साहिब चयो उनजो मिसाल सवलो ईअं ॼाणो, वॾो आईनो खणी रखो सिज जे आॾो। अब आईने जो ओलड़ो थींदो आहे, आईने ओलड़ो थींदो आहे, आईने में बि सिज नज़र ईंदो आहे। पोइ तव्हां मूंखे ईअं आहे जो भला ऊन्हारे जो ॾींहुं चिटो हुजे, पोइ वॾो आईनो रखी सिज उन में आईने में नज़र अचे, पोइ सिज ॾे ॾिसी सघंदो? हुनर सिज ॾे बि न ॾिसंदो, तारा कढंदुसि। जे आईने वारे सिज ॾे ॾिसंदो तॾहिं बि तारा निकिरंदसि। त अबू बकर सिद्दीक़ जो मिसाल चांडे साहिब ईअं ॾिनो त मोहम्मद करीम हक़ीक़ी सिज वांगुरु आहे, अबू बकर उन जे ओलड़ो आहे, जीअं आईने में हुजे उनजो छुआ कि मां तोखे नथो झलियां त तूं हिन आहीने वारे सिज खे ॻाल्हाए या हुन खे ॻाल्हाए, पर इहा तोखे ख़बर हुजे जे हिन आहीने वारे खे ॻाल्हाई त ॼण हक़ीक़ी सिज खे ॻाल्हाई, जे अबू बकर सिद्दीक़ खे ॻाल्हाई त ॼण मोहम्मद करीम खे ॻाल्हाई। इहो अबू बकर सिद्दीक़ जो मक़ाम आहे। शाइर इस्लाम थियो त महबूब करीम हिजरत वारी रात हबीबन करीमन सां ॿिनि आशिक़नि नींहुं निभायो। किन चयो त नांग, पर मां नांग जी मुखालफ़त कंदो आहियां। जेको अबू बकर खे सुञाणे करे चक विझे, इहो नबी साईं जो आशिक़ नथो थी सघे। हूअं सॼी दुनिया इमामुल अंबिया जी आशिक़ आहे। वण टिण पखी परंदा, हे हजर, हे थुड़ खजंजा, हे हजर शजर सभु इमामुल अंबिया सां प्यार कंदड़, पर जेको यार अबू बकर खे सुञाणे चक विझंदो, उहो त नबी साईं जो आशिक़ न थींदो न। भला जेकॾहिं सभई आशिक़ हुजनि त पोइ नांग खे मारण जो हुकुम आहे?
नांग के मारण जो हुकुम आहे चइबो त दुश्मन आहे न तॾहिं त मारजेसि थो न जेकॾहिं आशिकनि में शुमार करे पोइ सिर ते रखियो घुमाईंदो त जोगिन वांगुरु ईअं न आहे नांग जे लाइ तञा बि हुकुम इहो आहे फिके जो मसइलो आहे त हिकिड़ो माण्हू बिस्मिल्लाह करे अल्लाह अकबर करे निमाज़ में बीठो आहे मस्जिद जे अंदरि निमाज़ बीठे हले थी ओचितो नांगो अची वियो ओचितो विछू अची वियो ओचितो को अंदरि टपी आयो को जानवर ख़तरनाक त हाणे निमाज़ छॾे भॼी वञिजे या इन सां मुंहुं छा ॾिजे वो किताबनि लिखियो आहे फिके जो मसइलो ॾसियांव थो किताबनि लिखियो आहे त जे इहो नंढो को जानवर आहे कहिड़ो विछू आहे ऐं नांग आहे भला आहे त पोइ ईअं कयो ॾिसो जे पादर आहे पादर न आहे त को रहल आहे को संदुली आहे इहो खणी करे निमाज़ में किबिले ॾो मुंहुं न मटायो पर पढ़ंदा बि रहो इहो खणी करे ॿ टे धकड़ी मारे बि छॾियोसि माना निमाज़ में बि इनखे मारियो त पोइ इनखे आशिक़ चई करे पंहिंजे सिर जो ताजो कीअं बणायूं त आशिक़ हुयो बहरहाल उन्हनि जी मर्ज़ी जिन किन चयो त आशिक़ असां बि चवंदा त पाण ॼाणो पर ॿ आशिक़ इहे आहे जेको हिकु इमामुल अंबिया जे ख़तरे वारे टाइम ते बिस्तरे ते सुतो छो त जेकॾहिं दुश्मन लियो पाए ॾिसनि त सम्झनि मोहम्मद करीम सुतो पियो आहे ओचितो हमिलो करनि हा त सोणो अली उल मुर्तज़ा शहीद थी सघे पियो छो त बिस्तरे मुस्तफ़ा वारे ते हो मुस्तफ़ा खे शहीद करण जे लाइ त बीठा हुया ॿाहिरों त ॿाहिरि निकिरे जे ॿाहिरि न निकिरियो इते हमिलो करनि त सोणो अली उल मुर्तज़ा शहीद थी वञा इहो आशिक़ो जंहिं ख़तरनाक महल में इमामुल अंबिया जे बिस्तरे ते सुतो ॿियो आशिक़ उहो जेको महबूबनि करीमनि सां गॾिजी हली करे हो गारे सौर ते इमामुल अंबिया खे कुल्हनि ते खणी पुॼाए पियो दिलि घुरियो त मां के इहो शेर ॿुधायां थोरो तवजो चई हिक राति सगोरी हिजरत जी दिलबर ऐं ॿ आशिक़ परवाना हिक राति सगोरी हिजरत जी दिलबर ऐं ॿ आशिक़ परवाना हिकु हुकूमत मके में घर में हिकु हुकूमत मके में घर में ॿियो पंध में साथ में जानाना हिक राति सगोरी हिजरत जी दिलबर ऐं ॿ आशिक़ परवाना हिकु हंध में दुश्मन जे मुंहं में ॿियो पंध में दुश्मन जे मुंहं में हिकु हंध में दुश्मन जे मुंहं में ॿियो पंध में दुश्मन जे मुंहं में हर हाल में जियो मुहम्मद खे लब्बैक लबन ते सदा माना हिकु हुकूमत मके में घर में ॿियो पंध में साथ में जानाना हिक राति सगोरी हिजरत जी दिलबर ऐं ॿ आशिक़ परवाना हिकु हाज़िर बारे अमानत में माण्हुनि जूं अमानतूं अली उल मुर्तज़ा जे हवाले अमानतुनि जो बार अली साईं जे कंधनि ते अल्लाह जी अमानत सोणो मोहम्मद करीम अबू बकर जे कंधनि ते हेॾे बि बार हुयो होॾे बि बार हो पर बार में फ़र्क़ु आहे चई हिकु हाज़िर बारे अमानत में हिकु हाज़िर बारे अमानत में ॿियो झोल में जानिब क़िस्मत में हिकु हाज़िर बारे अमानत में ॿियो झोल में जानिब क़िस्मत में सिर पेश ॿिनी जा हुज़ूर अॻियां सचायूं सलामत नज़राना सिर पेश ॿिनी जा हुज़ूर अॻियां सचायूं सलामत नज़राना हिकु मुहिब जे हंध में रहमत में सोने हैदर करार चयो त अॻ में मां अलीअ खे पंहिंजे ज़िंदगीअ में अहिड़ो सुकून राहत करार नसीब न थियो हो जेको उन राति महबूब मुहम्मद करीम जे रहमत वारे बिस्तरे एॾो सुकून मूंखे ॿिए हंधि न थियो जेको रहमत वारे बिस्तरे में होॾे सुणो अबू बकर थो चए त मूंखे दीदार करणु दिलि ईअं चइबो आहे जे रहो करे दीदार करण जो मौक़ो ज़िंदगीअ में न मिलियो जेको उन्हनि रातिनि में मिलियो जो महबूब गारे सौर में मुंहिंजे झोल में आरामी आहे मां अबू बकर पे मुस्तफ़ा जे चेहरे अनवर जा दीदार कया चई हिकु मुहिब जे हंध में रहमत में ॿिए नांग जा डंग सठालत में हिकु मुहिब जे हंध में रहमत में बेनांग जा डंग सठालत में अल्लाह जे आला इनायत में ताज़ीम में शामिल शुकराना हिकु हुकूमत मके में घर में ॿियो पंध में साथ में जानाना हिक राति सगोरी हिजरत जी दिल
बरो ऐं ब आशिक परवाना सिद्दीक़ इते सुम्हो हंध में तूं सिद्दीक़ इते सुम्हो हंध में तूं ऐं अली हल मूं सां पंध में तूं सिद्दीक़ इते सुम्हो हंध में तूं ऐं अली हल मूं सां पंध में तूं जे ईअं कीअं सिद्दीक़ इते सुम्हो हंध में तूं ऐं अली हल मूं सां पंध में तूं जे ईअं उन्हनि खे चवे हा नबी त उहे बि चवनि हा हा जाना जे ईअं उन्हनि खे चवे हा नबी त उहे बि चवनि हा हा जाना सिद्दीक़ तॾहिं सिद्दीक़ बणियो सिद्दीक़ तॾहिं त सभिनि खे वणियो हैदर बि सॼो वियो शेर ख़ुदा एज़ाज़ ॿिन्ही जा जुदा गाना हिकु हुकूमत मके में घर में ॿियो पंध में साथ में जानाना हिकु राति सगोरे हिजरत जी दिलबर ऐं ब आशिक परवाना हिकिड़े आलम सुहारे तकरीर में कई ॻाल्हि जे इमामुल अंबिया पंहिंजी न्याणी सोणे अली उल मुर्तदा खे ॾिनी अम्मा फातिमा ज़हरा अम्मा साईं जन्नत जे औरतुनि सरदारणी अम्मा साईं महबूबन करीमन हज़रत अलीअ खे निकाह में ॾिनी त महबूब करीम सोणे अलीअ जो छा थियो बा सहुरो छा थियो सहुरो सहुरे जो अदब पीउ वांगुरु कयो वेंदो आहे अब सहुरे जो अदब पीउ वांगुरु कयो वेंदो आहे सोणे अली उल मुर्तदा खे न्याणी ॾिनऊं त सोणो अली उल मुर्तदा इमामुल अंबिया जो ॼाटो थियो इमामुल अंबिया सोणे अली उल मुर्तदा जो सहुरो थियो त अली उल मुर्तदा खे पंहिंजे सहुरे जो अदब एहतराम लाज़िम आहे वरी ॿिए पासे ॾो नज़र करे ॾिसंदव त सोणे अबू बकर सिद्दीक़ पंहिंजी न्याणी ॾिनी इमामुल अंबिया खे त इमामुल अंबिया जो अबू बकर सिद्दीक़ सहुरो थी पियो छा थियो बा छा थियो सहुरो जे ॿुधायम हक़ हुआ पर अबू बकर सिद्दीक़ चयो त मुंहिंजो अबो अमा महबूब मोहम्मद करीम तऊं कुर्बान वञी फ़र्क़ु वञी आहे वरी हेॾे छा आहे फ़र्क़ु थोरो तवजो खैबर वारे ॾींहं ते सोणे अली उल मुर्तदा जे अखियुनि में तकलीफ़ थी इमामुल अंबिया पंहिंजो लुआब काथे लातो अली उल मुर्तदा खे बा काथे अखियुनि में हेॾे नांग ॾंगियो अबू बकर खे पेर में त लुआब मुबारक पेर ते लहो हे सहुरो हो ॼाटो हिते अदब इहो आहे त पेर ते बि लिब लाए बि सहुरो आहे होॾे ॼाटो आख़िर में चई त अल्लाहु अकबर चई सिद्दीक़ खे पेर में लातई लिब हैदर खे अखियुनि में पातई लिब सिद्दीक़ खे पेर में लातई लिब हैदर खे अखियुनि में पातई लिब एहसान अजीब मुहम्मद जा एहसान अजीब मुहम्मद जा तस्लीम रफ़ीक खे याराना हिकु हुकूमत मके में घर में ॿियो पंध में साथ में जानाना हिकु राति सगोरे हिजरत जी दिलबर ऐं ब आशिक परवाना।